দুর্গা মন্ত্রেই শেষ করুন আপনার দুর্গতির দিনগুলি। দূর করুন আপনার আর্থিক সমস্যা ও রোগ ব্যাধির সমস্যা বা স্বাস্থ্য সমস্যা, সেই সঙ্গে পূরণ করুন আপনার মনোকামনাগুলিও। নমস্কার দর্শক বন্ধু, আমাদের চ্যানেলে নতুন একটি ভিডিওতে আপনাদের সবাইকে স্বাগত। দেবী দুর্গা, যার নামেই নাশ হয় দুর্গতি, যার মন্ত্রে শেষ হয় নেতিবাচক শক্তি, এবং এই মন্ত্রই নিয়ে আসে সৌভাগ্য ও সমৃদ্ধি। শুধু তাই নয়, মানসিক অবসাদ, দুশ্চিন্তা, স্বাস্থ্য সমস্যা বা অসুস্থতা থেকেও মুক্তি দিতে পারে এই দুর্গা মন্ত্র। পাশাপাশি শত্রুদের ষড়যন্ত্র থেকেও রক্ষা পাওয়া যায় এই দুর্গা মন্ত্রেই। তাই আজ আমরা আমাদের এই ভিডিওতে পাঠ করব দুর্গা শ্রীতা মন্ত্রটি, এবং বলা হয়ে থাকে এই মন্ত্রটি লক্ষ্মীর আশীর্বাদ লাভেও সর্বশ্রেষ্ঠ একটি মন্ত্র। এই মন্ত্রটি প্রতিদিন, তাই দিনে অথবা রাতে যে কোনো সময় মাত্র 9 বার বিশ্বাসের সাথে ভক্তি ভরে শ্রবণেই মিলবে হাতে নাতে ফল। কারণ এই মন্ত্রই আপনাকে আপনার একাধিক সমস্যা থেকে মুক্তি দেবে খুব তাড়াতাড়ি। তাই বন্ধু, আমরা এবার পাঠ করছি দুর্গা শ্রীতা মন্ত্রটি। আপনারা ভক্তি ভরে শ্রবণ করুন। ওম আইম হ্রিম ক্লিম চামুণ্ডা বৈ বিচ্চে, ওম হ্রিম ক্লিম কংসস্মিতং হিরণ্য প্রকারমাদ্রজিলন্তিং তৃপ্তং তর্পয়ন্তিং পদ্মে স্থিতং পদ্মবর্ণা তামিহ পয়ে শ্রিয়ম। ওম হ্রিম শ্রীম ক্লিং, ওম হ্রিম শ্রীম ক্লিং দুর্গা স্মিতা হরসি ভীতিমশেষ জন্তঃ শস্তৈঃ স্মৃতামতিমতীব শুভং দদাসি यदन्ति यच्च दुरके भयं विदति ममिह पवमानवितज्जहि दारिद्र दुःख भयो हारिणिका तदन्या सर्वोपकारकरोनाय सदर्दचित्ता। ॐ ह्रीं श्रीं क्लीं, ॐ ह्रीं श्रीं क्लीं कंसस्मितं हिरण्यप्रकारमद्राजलन्तिं तृप्तं तर्पयन्तिं पद्मे स्थितं पद्मवर्णा तामिह पये श्रियम्। ॐ ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डा वै बिच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डा वै बिच्चे। ॐ ह्रीं क्लीं कंसस्मितं हिरण्यप्रकारमद्रजिलन्तिं तृप्तं तर्पयन्तिं पद्मे स्थितं पद्मवर्णा तामिह पये श्रियम्। ॐ ह्रीं श्रीं क्लीं, ॐ ह्रीं श्रीं क्लीं दुर्गा स्मिता हरसि भीतिमशेष जन्तः शस्तैः स्मृतामतिमतीव शुभं ददासि यदन्ति यच्च दुरके भयं विदति ममिह पवमानवितज्जहि दारिद्र दुःख भयो हारिणिका तदन्या सर्वोपकारकरोनाय सदर्दचित्ता। ॐ ह्रीं श्रीं क्लीं, ॐ ह्रीं श्रीं क्लीं कंसस्मितं हिरण्यप्रकारमद्राजलन्तिं तृप्तं तर्पयन्तिं पद्मे स्थितं पद्मवर्णा तामिह पये श्रियम्। ॐ ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डा वै बिच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डा वै बिच्चे। ॐ ह्रीं क्लीं कंसस्मितं हिरण्यप्रकारमद्रजिलन्तिं तृप्तं तर्पयन्तिं पद्मे स्थितं पद्मवर्णा तामिह पये श्रियम्। ॐ ह्रीं श्रीं क्लीं, ॐ ह्रीं श्रीं क्लीं दुर्गा स्मिता हरसि भीतिमशेष जन्तः शस्तैः स्मृतामतिमतीव शुभं ददासि यदन्ति यच्च दुरके भयं विदति ममिह पवमानवितज्जहि दारिद्र दुःख भयो हारिणिका तदन्या सर्वोपकारकरोनाय सदर्दचित्ता। ॐ ह्रीं श्रीं क्लीं, ॐ ह्रीं श्रीं क्लीं कंसस्मितं
हिरण्यप्रकारमद्राजलन्तीं तृप्तं तर्पयन्तीं पद्मे स्थितं पद्मवर्णा तामिह पये श्रियम्। ॐ ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डा वै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डा वै विच्चे। ॐ ह्रीं क्लीं कंशस्मितं हिरण्यप्रकारमद्रजिलन्तीं तृप्तं तर्पयन्तीं पद्मे स्थितं पद्मवर्णा तामिह पये श्रियम्। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ॐ ह्रीं श्रीं क्लीं दुर्गास्मिता हरसि भीतिमशेषजन्तोः शस्तैः स्मृतामतिमतीव शुभं ददासि यदन्ति यच्च दुरके भयं विदति ममिह पवमानवितज्जहि दारिद्र्यदुःखभयोहारिणिका तदन्या सर्वोपकारकरोणाय सदर्दचित्ता। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ॐ ह्रीं श्रीं क्लीं कंशस्मितं हिरण्यप्रकारमद्राजलन्तीं तृप्तं तर्पयन्तीं पद्मे स्थितं पद्मवर्णा तामिह पये श्रियम्। ॐ ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डा वै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डा वै विच्चे। ॐ ह्रीं क्लीं कंशस्मितं हिरण्यप्रकारमद्रजिलन्तीं तृप्तं तर्पयन्तीं पद्मे स्थितं पद्मवर्णा तामिह पये श्रियम्। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ॐ ह्रीं श्रीं क्लीं दुर्गास्मिता हरसि भीतिमशेषजन्तोः शस्तैः स्मृतामतिमतीव शुभं ददासि यदन्ति यच्च दुरके भयं विदति ममिह पवमानवितज्जहि दारिद्र्यदुःखभयोहारिणिका तदन्या सर्वोपकारकरोणाय सदर्दचित्ता। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ॐ ह्रीं श्रीं क्लीं कंशस्मितं हिरण्यप्रकारमद्राजलन्तीं तृप्तं तर्पयन्तीं पद्मे स्थितं पद्मवर्णा तामिह पये श्रियम्। ॐ ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डा वै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डा वै विच्चे। ॐ ह्रीं क्लीं कंशस्मितं हिरण्यप्रकारमद्रजिलन्तीं तृप्तं तर्पयन्तीं पद्मे स्थितं पद्मवर्णा तामिह पये श्रियम्। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ॐ ह्रीं श्रीं क्लीं दुर्गास्मिता हरसि भीतिमशेषजन्तोः शस्तैः स्मृतामतिमतीव शुभं ददासि यदन्ति यच्च दुरके भयं विदति ममिह पवमानवितज्जहि दारिद्र्यदुःखभयोहारिणिका तदन्या सर्वोपकारकरोणाय सदर्दचित्ता। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ॐ ह्रीं श्रीं क्लीं कंशस्मितं हिरण्यप्रकारमद्राजलन्तीं तृप्तं तर्पयन्तीं पद्मे स्थितं पद्मवर्णा तामिह पये श्रियम्। ॐ ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डा वै विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डा वै विच्चे। ॐ ह्रीं क्लीं कंशस्मितं हिरण्यप्रकारमद्रजिलन्तीं तृप्तं तर्पयन्तीं पद्मे स्थितं पद्मवर्णा तामिह पये श्रियम्। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ॐ ह्रीं श्रीं क्लीं दुर्गास्मिता हरसि भीतिमशेषजन्तोः शस्तैः स्मृतामतिमतीव शुभं ददासि यदन्ति यच्च दुरके भयं विदति ममिह पवमानवितज्जहि दारिद्र्यदुःखभयोहारिणिका तदन्या सर्वोपकारकरोणाय सदर्दचित्ता।
ॐ ह्रीं श्रीं क्लीं ॐ ह्रीं श्रीं क्लीं कंशस्मितं हिरण्यप्रकारमद्राजलन्तीं तृप्तं तर्पयन्तीं पद्मे स्थितं पद्मवर्णा तामिह पये श्रियम् ॐ ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डा वै बिच्चे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डा वै बिच्चे ॐ ह्रीं क्लीं कंशस्मितं हिरण्यप्रकारमद्रजिलन्तीं तृप्तं तर्पयन्तीं पद्मे स्थितं पद्मवर्णा तामिह पये श्रियम् ॐ ह्रीं श्रीं क्लीं ॐ ह्रीं श्रीं क्लीं दुर्गास्मिता हरसि भीतिमशेषजन्तोः शस्तैः स्मृतामतिमतीव शुभं ददासि यदन्ति यच्च दुरके भयं विदति ममिह पवमानवितज्जहि दारिद्र्यदुःखभयोहारिणिका तदन्या सर्वोपकारकरोणाय सदर्दचित्ता ॐ ह्रीं श्रीं क्लीं ॐ ह्रीं श्रीं क्लीं कंशस्मितं हिरण्यप्रकारमद्राजलन्तीं तृप्तं तर्पयन्तीं पद्मे स्थितं पद्मवर्णा तामिह पये श्रियम् ॐ ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डा वै बिच्चे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डा वै बिच्चे ॐ ह्रीं क्लीं कंशस्मितं हिरण्यप्रकारमद्रजिलन्तीं तृप्तं तर्पयन्तीं पद्मे स्थितं पद्मवर्णा तामिह पये श्रियम् ॐ ह्रीं श्रीं क्लीं ॐ ह्रीं श्रीं क्लीं दुर्गास्मिता हरसि भीतिमशेषजन्तोः शस्तैः स्मृतामतिमतीव शुभं ददासि यदन्ति यच्च दुरके भयं विदति ममिह पवमानवितज्जहि दारिद्र्यदुःखभयोहारिणिका तदन्या सर्वोपकारकरोणाय सदर्दचित्ता ॐ ह्रीं श्रीं क्लीं ॐ ह्रीं श्रीं क्लीं कंशस्मितं हिरण्यप्रकारमद्राजलन्तीं तृप्तं तर्पयन्तीं पद्मे स्थितं पद्मवर्णा तामिह पये श्रियम् ॐ ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डा वै बिच्चे।